लाइट भग गई है भाई के। ये तनक नींद लगा तो लाइट बिल्कुल तोयत पुक देनी भग जा, तोयत। या मोई सास के का कहत है तुते? उनको जोई काम है, सो गर्मी में आदमी मार रहे। या सास कन को का जात है, सो लाइट भगा देत है अभी। सही चली गई लाइट। लोग दिन भर थी धौ रात। ऐसे नहीं कि इतना बाँ चल फिर लेवे। हाँ, 24 घंटा घर में पिड़ो सो पिड़ो। अब का पता उते धरो हुज्जे। इतनी गर्मी में तक धौ रात। ऐसे नहीं कि बाँ कर जावे, चल फिर लेवे, आज मन लो बैठ लेवे। बहू है घर में, खुद घुसो। बिल्कुल लो सहमियत लोग यहाँ भी। हे भगवान, लाइट गई तोयत गर्मी। आजा पनवेसी, आजा मोई सास की, हाँ, दाब दो ये बटन, दाब दो नीचा, नकटा हरो, दाब दो बटन। लुगियां दे, ते बिल्कुल ना चली गई। अज ना दिन भर बिल्कुल लाइट। जिमे लुगियां ते गर्मी के मारे जावे। Oh no! धौ रात 24 घंटा। आजा, आजा। ऐसे नहीं कि बाँ कर जावे लुगियां दे। कितना मर जो ढीठ। भगवान, भगवान, ते ही सुन ले कछु। मैं जाए गर्मी में रोटी खाई और बस हवा नहीं ले पाई। कहाँ लगो बड़बड़ावे? ज्यादा शौक है तो चल जा नदिया में लो या। काहे? अरे तो कहाँ लगो बड़बड़ावे? तो यार, आय, आय, आय। रोटी खाई तना आराम ना कहे, तना बैठ बे ना। बात सुन, तैने रोटी खा ले, वे भैंसे देख आ। है तो बस काम, है तो काम ससुरो, यानी पूरा काम मोय ये मूड़े ढो। तो कौन मैं तो नोनिया खात पिया तो अच्छे से। और रे रहे, तुम्हें की के लानी है क्या जोन ने, तुम्हें का करने है, जाइयो देख आओ। बड़ो होशियार चंद बन। नहीं, कहे जब ख्याबे मिले हैं। आओ। नहीं तो ना मिले। हाँ, हाँ, जा बे भैंसे देख आ। अच्छी बात है भैया, अच्छी बात है। जे या हल्की भैया कहावत है, इन्हें ये कान लगत है। बहुत नोनो, बहुत नोनो। तो जाए कहीं, मैं भैंसे तो कहीं 20 रुपया दे दे, मोय तमाकू लेबे। देख तो, जो 20 रुपया मंगा रहा। के तो मोरो नहीं है। मोइलो नहीं है। मैंने तो बिल्कुल के तो खराब नहीं, खुद ही सो खोद खोद के तुम्हें दे देवे। हाँ, रासिया चलन लगी। अरे ज्यादा हो चौने। मोइला नहीं है ना ज्यादा ना कछुआ। जहाँ जाने सो जाओ। तो ते हाय जानो ते की से मुंगा, की के आंगू हाथ फैलान। ने को के शाम के ले दे देख पुज्जा। तो बड़ा गई लेता। ज्यादा मुंह ना चला, चाहो जाओ भैंसन को दगा देखा जाने हो तो। करने कछु नहीं है, बैठ के जाने 20 रुपया, 50 रुपया। नहीं दो, जाए हैं। एक पज्जा नहीं दे सकत इनके जी से, एक कोला मंगाना का एक माँ चकले चूना को टुगल है। तो भी जे क्या करें? ज्यादा किला लो कर है, लो कर है। ना दो। अबे मंगा के खा, सुबह मंगा के खाऊं। तुम एक काम कर नहीं कर। का? ये दिल्ली पठा दो। हाँ, सो बे भैंसे को चरा रहा फे? ए, अभी भूसा धन्ने सो भूसा को धावा रहा? पशु तो है घर में सो। पूरे गांव भर को भूसा धाएगा। देख तो 15 दिन हो गए गांव भर के भूसा धाई है। लेकिन यहाँ सैम नहीं लगी कि हम धावा लेवे। अगर भूसा धाए भेजे, तो घर पसा भी कैसे मिले? लैम हो जा लैम, देख तो कैसो पड़ा सो मतू। पता नहीं पहुंचाऊं ना कहूं नहीं। ऐसो कहें देत कि जी आठ नंग भैंसन के हैं, दो चार नंग छिंजन के वो लाए देत। तो चराऊ तेरे मई राव है दिन भर। ते घाय का करने दिन के? हाँ, कह दो वही। अबे तो कड़का के आऊँ हाँ, आऊँ ने फिर बताऊँ तुम्हें शाम के। चल तो रोटी दे मुझे। हाँ, चलो। आजा। हाँ, तनक सी ज्यादा दी। अरे उतना नहीं है, हम लोग को नहीं है पैसा, ऐसा तुम्हारा घर ही करी का किसी? अरे यार, तो पिसी करी कोई को मतलब का भाव? तो मैं नहीं मिलत का ज्यादा, रोज यहाँ रोज इतने आजा ज्यादा मंगा, हम लोग नहीं है। तनक सी खवा दे यार। हम लोग नहीं है, जब हमने कह दी, हमें ही दे दो। मुँह से खा लिए काल। अरे तुमने कबे अब खवा दे, कबे बांधा दई तुमने? नहीं खवाऊं ने। हाँ, मैं ही खवाऊं। वाह, बड़ा बेकार है, ये में से खवा दी। हम ना खवा, एक ठो पत्ता लो ना दे। आज आ पैसा नहीं है। आज है नहीं है पैसा। और दिना से खवा है। ए, मोते में जा, बड़े ज्यादा भाई। अरे हम तो हैं ज्यादा, बड़े नहीं है। दे दे ज्यादा। अरे दे नहीं है। नहीं देना। हाँ, हाँ, नहीं देना। हम लोग नहीं है। चूना को चूहा कौन है उधर? चूना भाई को हमें काय करना है? ये आ जा, मका में है इस सास के ठेला बंदी पिसी हो, और तमाकू दूसरे से मंगाओ, फिर है। तमाकू दे दे, तमाकू। खाइए का तमाकू? अब हम दे लो ना, ये नहीं है। मैं तो कछु समझ में नहीं आउत। ससुर कैसे छोड़े जो नशा पत्ती। एक काम करो। जब पीसी नहीं दही, हाँ। जा बेच दो। नहीं तो खोवन खोवन कह के ना, वो पूरी बेच खाने। का पीसी ले जा? हाँ, कहाँ ले जा? और डिंडुए के, डिंडुए पैसा तो दे देता बनुआ। डिंडुए वहाँ दे दी जैसे, हैं? अब वो दिन को कह दीजिए। पीसी ले जा। हमारे वहाँ पे उल्टी आई, ठीक है? तुम्हारा गटा फूट रहा है, कहे तुम्हें दिखात नहीं है। ऐसो कहत, काल सेठां बुलवा के और तुलवाए दे है पूरी पीसी, ठीक है? जितनी बार 90 कुंटल करे, 95 कुंटल करे, जितनी भी करे सो तुलवाए दे। फिर ऐसी बैठी रह जे खाबे लो नहीं बचो है। सही है? हाँ। बड़ी नखरी चढ़ी। मोया है पतो कोई बेचा थे, ते घर है तो पतो उज्जे, तो पतो है क्या हल्का में लगी। हाँ, सो हमने कही ना, बेचत है, सो मतलब बेचत है। ठीक है, जितनी चुकने थी जी की सो चुक गई। अब जब बेच नहीं भए है, बिची जात, हम पूरी बेचत, सास को हम खाबे तक लो निदानो बचो है। ते टेंशन ना ले, जब ससुर जू ना जर्दा के लाने बचे, ना गुटखा के लाने। हाँ। हाँ। कहाँ मैं खाऊँ? कहाँ मैं खाऊँ चाहता, बस 5 बज गए, सो आऊँ चाहता। और जा कही, वह भीतर दही सुबह बेचने हैं। हाँ, देखने, बा भी बेचने। सो खाबे नहीं बचाउने का। बचा ले एक दो बोरी। एक दो बोरी में का हो जाए, साल भर हो जाए काम। ऐसो कह, तुम में से 5 कुंटल बचा ले, ठीक है? बाद है नहीं, काय में कुटिया में। हाँ, ठीक है। हाँ तो। आ जान दे अब। और जो वैसे तो नपवाउने है, हाँ तो कुआ है। हाँ, तुम पे कुछ बनत ही नहीं है। तो बनत तो है, लेकिन हाँ, हमें नहीं सुननी। तो नाराज काय पे होने लगा? बिल्कुल पपीता घोनिया फूल जात। का बताऊं? फूल जात। भागया। बांध दिया है? बांध दिया है और भुसा भी था यार। आओ। मैं तो काल कहीं छोड़ दिए वो। रात की एक भैंस छूटी रही। सास की उड़ाने वो दी, इतने कत्ते हमारे खन्ना में पिड़ी है, उनके खन्ना में कछु नहीं था, भुसा है था बस। सो कत्ते के हमारे खन्ना में पिड़ी रही। मैं तो बांध आया तो। बांध आया तो खूंटा मूंटा पटा मिली थी ससुर। ले अब पटा है, ये दूसरी ने मारा हुज्जे से पटा रहा हुज्जे। कछु काम तो ढंग से मना दी। वो जा कहीं। काल सकम आ जाते भैंसे काय के। हाँ, में। वे बोई नपने, जे बोई नपने, वो भीतर की पिसी नपने आदि। नपने हैं? नपने काय के लाने हैं? की देने का? अरे तो नपने और तुलने वही कहा उत। तुलने हैं और सीधी बेचने हैं सेठ के जाने। अच्छा, मतलब बेचने हैं सब। आओ जी को डाउन नहीं को नहीं चोकरा, खाबे लो नहीं बचे पिसी। ठीक है? और तोय, ते जो आ कही। खाबे नहीं बचे? ते कहाँ से बचे? अरे यार। ऐसे एक लगत है, तो हमें पता नहीं है। अच्छा, जो बता, ई के लाने जे मंगलसूत्र संगलसूत्र ले गए, जे बाप मताई, तो उनके पैसा नहीं चुकाउने, बे तो चुका नहीं गए, बे मायगा उल्टी तेन के पैसा हो रहे हैं सेठन के। बे नहीं चुकाउने। हम कहत एक कन्हू का नहीं बचाओ। कहाँ बचाओ? बता, तू तो हिसाब बताओ तू। हाँ, हाँ, नहीं बच रहा, एक कन्हू का नहीं बच रहा। चलो हम आ जाए, कछु नहीं है। रोटी तो देव हमें, तो गोड़े पर आया, आज तो सोंग नहीं है। बनाई है? हाँ, बनाई तो है। दे दे तो। और बस तो बैठो। उठियो, उठो तो, उठो तो, उठो, अंधेरी से सेठा तलाश आओ। उठ पाओ। तो आए। सेठा तलाश ले आओ, नहीं तो फिर कहूँ और चले जाए। और वो डूरा उठा दो। इतने अंधेरे से। हाँ जी, अंधेरे से भी जल्दी से भैंस काया, तो मैं सब सेठ तलाश लो, फिर नपवा दीजिए, उठो। इतने अंधेरे से नहीं सेठ उठो। उठो। बे, कड़े गए ये? उठे ना, मुझे कौन तुम्हारा भाई सोच रहा, उठो। यार, तब सुलन दे। हाँ, नहीं सुलन दे। कल सो, जब ना पाप दे, उठो। के बज गया, क्या ऐसे? 5 बजे, 5:30 उठो। अरे तो उठे जाता, लेता तो ना, मुझे तो लेता। मैं कहीं देता तो ना, उठो। मैं उठा दे, हम तो मंजन कर ले। उठो। उठिए ना। उठे का 12 बजे लो पावे की आदत डाल रही। उठे। क्या बज गया? का करने, कौन मेहनत मजदूरी कर रहे के? थक गई, सो 12 1 बजे सोते हैं, बिल्कुल छिंया तक जे सो गइयां चराउत है, भैंस ऐसे, वो भी थक जात। भैंसें चराउत में कौन ऐसो आ के गोड़े नहीं पिरात? गोड़े नहीं पिरात। हाँ, तो मूड़ पिरात, उठ तो फिर। कया तो फिर भी भैंसिया, कया हाल में? इते बैठो रहने बिल्कुल 24 घंटा। आओ, कया? हो जा, ठीक है। और काल से ना इतने सकाऊं पाएंगे। इतने सकाऊं पाएंगे। आओ ना, सोएगा। मोर क्या पता, यहाँ पे क्या मीची? मोर तो सही नहीं मिला। उठ के मुँह धो लो, नींद आई। ओए भाई, हो जाए बिल्कुल। जाए कहीं, सेठ गाँव में आओ जे। हाँ, तो तला से आओ जे, सोई थी कि मिल जाओ। जमीन आओ, अब नीचे है ना आओ। जाओ, हवा दे तो। अरे, आइए, आइए दादू, आओ। का? यहाँ उठा के इनके ऊपर रखने, पकाइए इतना। रखवा तो दें। हैं? इतना तो ज्यादा खवा दिए आज। हमें तो एक बात समझ में नहीं आउत, सब आदतें आदमन की सुधर गई, लेकिन एक बात ना तुम्हारी सुधरी नहीं। गांव बसोनी के सास के लुटेरे पहले आ गए। अरे यार, तो भाषण देने लगो, खवा दे भाई। ए, खवा तो दे ही हो का, या भूखा बे की शौक है, चम्मच जेब में डाल के चलेंगे। ऐसो ना बोलात हैं यार। ओ का कह देगी? अरे यार, तो ज्यादा ही तो मांगी, तो से कौन कसी जन्नत मांग ली? ज्यादा ही मांगी तो तुम तो कह पहले ज्यादा खवा दे। तो जाना काते के लो हम उठवा दे। हाँ, तो ले उठवा तो दे, ज्यादा खवा दिए भाई। काहे ना यहाँ हमारा? काहे हम ये जात? काहे ना यहाँ भगवान से नहीं तेरा मांगती। ले। पहले जो बताइए, इतनो भाई पैसा है तो लोग कौन आती? कौन आत, कौन है पैसा? पैसा हो तो से ज्यादा। इतनी भाई भैंसें हैं, बिठो हैं, उनकी कमाई भैंसियन की हुआ है। मुझे तो जस में 24 घंटा ते बिल्कुल है सो जोतत। इतनी कमाई की ना, तू बहू के लाने बेड़ा रात का। हैं? ऐसो कछु नहीं है। हैं? काम है, देखियो, काम तो करने ही है। काम तो करने है, जो तो पता है, काम करने वो कहाँ लगो रात, एक काम करे, ते तो अलग हो जाओ उन्हन से, तो ब्याह भी हो जाए। अलग हो जाए सो? अब काहे कौन? देख तो, अबे तो वो हल्के भज्जा की प्रॉपर्टी वो ऐश कर रहा हो, तुम्हारी भी कमाई खा रहा हो, वो खुद की भी खा रहा हो। अगर तुम अलग हो जाओ, कमाओ, खाओ, तो सब खन के कहे, लड़का तो कहे थे। मैं कहा कि इतने जल्दी ब्याह हुई है ना, तो टेंशन का है, मैं तो हूँ। हो जाए। अरे यार, कोनो सकई नहीं है उनमें। लेकिन तुम्हें कौन दिखाता? तुम्हें तो उन्हीं के तय तय करने सो कहते रहो, हम अब आपको कहा जाए। चल, अब तो ज्यादा नहीं खाने। देखो, तुम्हें ज्यादा खाने, सुनो बात, खा जाओ। जब तुमने हमारी बोई रखवाई, सो बात हम खवाई दें, लो खाओ प्रेम से। और सुनो, हमारी बात को गौर करियो, हम गलत सलाह नहीं देते, कोई कहा जो मांस घोए ले दूसरन के तय तय। खुद को करो, खुद के बाल बच्चे हुई हैं, लुगाई हुई है, आगे पे ही बढ़े, ठीक है? लो खा लो तो। अब नहीं खाने देते हैं, अपनी ज्यादा। हैं, अब तुम्हें नहीं खाने तो हमें तो खाना ही है। और अगर कछु मगज में घुसी होए तो सोच लियो। हमारा तो काम होएगा इतना घुसा कि वो इधर नहीं थी, तो हम तो जी चले, हमें तो खाना ही है, जान लाई। यार, जज्जा बात सही कह रहा हो यार। तो सब 20-25 साल से जुतबे लगे अकेले, ना कछु हो रहा वा, ना कछु ना जी, वहाँ घर हमारे ब्याह की चर्चा कर रहा है कि चलो बड़ो भज्जड़ हो तो उनको भी घर बसा दें। सही में न्याय हो जाए। यहाँ बैठ के कहें यार, छह सात नंग भैंसें भी मिल जाए, ये कोठा की पूरी पिसी मिल जाने। चीजें बचते भी तो हुई हैं, उनमें भी तो हक लगे। अब मुते में गई वे भैंसें, अब भैंसें नहीं छूटने। आज पिसी बेच रही, अब बेचने नहीं है, बट के बेचने अब। छोड़ यार भैंसें। अबे नहीं छोड़ी, इतनी जल्दी नहीं छूट गई। तो काहे नहीं छोड़ी? कौन सी तुम्हारे ऊपर रखी थी, तुम भैंसें नहीं छोड़ी? अपने पाई तो लाई नहीं होने, भज्जा कौन? तो काहे नहीं ना अपने तो ले, का होगा? वो कछु नहीं गावा, कछु नहीं होगा। भज्जा कौन है, बस वो आ जाए। बानिया तलाशन गए। तो अब बानिया आनिया ना ते आवे ना ते बेचने अब। काहे नहीं बेचने? जिनको लाओ उनको देने नहीं है का? तो देने हुज्जे, जीने ला सो दे, कौन हम दे, हमने थोड़ी लाओ। भज्जा कौन है? हमें नहीं है पता। कौन गाओ है वो? ढूंढ लो। कौन गाओ है, पता नहीं है, क्या तो सुधो। घर से बानी नहीं खोजा। हम तो जे बैठे ताई। बैठ जाओ झाड़ फूके में। तो अपने हाथ से, हाँ, कोई तो जरूरत नहीं है कि एक दिन हम ही झाड़ लेंगे। कर लियो तुम सेठ, लेकिन इतने नप ना पे। कैसे कि हम बहुत दिन से जुत रहे हैं, बहुत दिन से। आज हमारे दिमाग में बात जा पाई। यार, हम तो बगैर मतलब के चोरवे लगे, ना कछु, ना सुख से खावे मिल रहा, ना खर्चा मिल रहा, ना कछु नहीं। इनके लाने हम कर रहे, इनके तय तय कर रहे, इनसे नहीं किया है, जैसी जे किया है, हम वैसो कर रहे, लेकिन फिर भी हमारे मूड़े पे हग रहे जी। अब ई बात पे हम अलग रहें, अपनी चाहे दो रोटी हाथ से बना लें और खें, और लाग लगे तो यही 15 दिन में क्या तो ब्याह ही हो जाए। जाए कही, बे सेठ जी आ जल्दी झाड़ दे, और बे बोई रहते उन्हें उलार दिया जाए दालान में। अब उते नहीं आउने सेठ में। का नहीं आउने? सेठ। क्या काय नहीं आउने, तो टेम नहीं जाता। अब किसी बेचने नहीं है। काय नहीं बेचने? भूत मुझ सवार होगा का तोरे ऊपर? आ जल्दी। ते झाड़ दालान। नहीं बेचने, बस हमने बता रही है। काय नहीं बेचने? काय नहीं बेचने? ई घर के मालिक तुम हो के हम? ते अंदर ते हल्ला। कौन अंदर? वो तो तुलवा है, कौन पागल है? हाँ, नहीं भाव, भाव नहीं है, तो नहीं भाव। भाव, भाव उन्हें का बेचने ही नहीं है जो हम किए। तो काय नहीं बेचने? इसे नहीं बेचने। क्या अब ना, अब बेचने नहीं है, अब बंटवा होने भाई। तो बंटवा होने तो जी को ला है, उनको देने तो है ही। तुमने लाओ, तुम दो, हमें आधो हिस्सा चाने, आधो आधो सब दो ही घर में से हम अलग रहें। हाँ, अब तो आधो कर्जा भी लो ना, आधो कर्जा लो। हाँ, वो कर्जा लें हम आधो। जा लाने का है। जो बता, मताई बाप की थी यही कहीं। तो वो कर्जा हम लें आधो। तो वही वो नहीं को तो चुकने होते पीसी में। अच्छा, अब ये तुम जितने मूर्ख बनाए ना हमें, जो चुकने वो हमें पता, खाली खेती की लगत है और बिल्कुल भी बोझ नहीं तो मूड़ पे, ठीक है, हमें पतो है जो। इतने तो हम जानकारी नामा से लाए। तो की नहीं है सिखे पढ़े तो जो बता पहले। सिखे भी पढ़े वैसे मतलब नहीं है ना, कोई ने सिखावा। आज हमारी आंखें खुल गई। का तो के पहले मुंह नहीं आती। हल्ला ना का है? हाँ, हाँ, उते बिल्कुल नहीं। आधो होने, हमने बता दी। हाँ, हो, इते हम कज्जे जोन सेठ आ ना, तो बुरा हुज्जे हमें बस आज नपवा दे, देख हमने बता दी। जी बड़ा है वही सेठ आए, का सब हाँ का होने, तो कौन फेर लगा भी हमने। हाँ, हाँ, तो नपने हैं। इन्हें अलग लाने, करो इन्हें अलग। अलग करो तुम इन्हें। तो पिसी नहीं मिल लेना, बात तो कह दी मैं चली जाने, सो अलग हो जावे। चली गई क्या हाँ, हाँ, आधी इन्हें पिसी दियो, आधी अपन ले हैं, ठीक है? जितना उनको कर्जा हुज्जे बेचो का, जितना अपन हुज्जे। हमारा कछु कह दे नहीं, हमारा का खाया चाह रहा हो? बीड़ी गुटखा नहीं खाते। हमने 20 रुपया मंगा तो बेबी गिरा गिरा होकर उत्ती हम कहे थे। आज ना तुम घर को काम कर, नहीं कहत ना, हम पूरे भैंसन ढोअन को देखत। तो देख बात सुन, भैंस आई थी के मायके से, तो देख भैंसन में से तो कछु मिलने नहीं। हाँ, हाँ। पिसी बा मिलने, सो आधी पिसी ले ले। हम ओसे जाए जुतात रहे, हम ओसे जाए जुतात रहे। तो कीने कही थी? कीने कही थी? तुमने और तुमने। तो कोई खाओ, नहीं खाता है, दूध नहीं खाते। हैं? हाँ, पेड़ नहीं है इनने। तो तुम नहीं खाते। हमारी तो भैंस है, सो हम तो खेई। अब उके मायके से आई थी, उसे कैसे दे दें हम? ऐसा नहीं होता, का है हम चलो जाते पंचायत लगवा ले, हमें नहीं देने तो कछु नहीं। पंचायत नहीं, आधो चाने हमने बता दी, आधो नान चाने हमें। आओ, मेरे ठीक है? हाँ, तो हमने बता दी। ऐसा नहीं चल ले तो। आओ। हम बुलवा ली था, हम तो वही पुआना बुलवा ली। उ तो कह के हौ सैया जा बात। वो बुलवा ली थे काट ठैया। नहीं तो हमें पुआन भाई बुलाउने हो। उ तो बोले ही ना। जो है, जो जैसी उन्हें हमसे कही सो इत्या के है कि सही क्या जा बात। आज लेकिन बंटवा, जे कौन बानिया, हम देखा तू के लाने। तो उसे का कर लगती हम? चिल्लिया चिल्लिया बातें ना कहेंगे उसे। रड़ुका भड़ुका आदमी सास कन के कबे मन पलट जाए। बड़ो भज्जा सो का हो गई ऐसी मन हुआ मां तो बिल्कुल गाय देवे। कीने दही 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 वहां कते अलग हो जा। मोय नहीं पता कौन लोग आने ने ऐसो से क्या पड़ेगा। मुंह मिल जावे मुंह, क्योंकि इसका तू को मुंह में तीन नंबर कर देने। बात सुन, गलत ना बोल, ठीक है? अबे भी सुनत हुई है। का करने जो बता। का करने? नहीं होने बंटवारा, ठीक है? उनके कैसे उन लोगों को बंटवारो। और हाँ, हमें अपनी भैंस नहीं देने उन्हें, और नहीं नांज, ठीक है? कछु नहीं करो उनने। तो भैंसन की तो हम लोग के मुंह पे कह दई कि सुबह का करते कि हम कहते सोइए। जो देखी जे सेठ आ जान दे। ऊ पगला को पता नहीं है, का पता सेठ ही मान लगे। हाँ, हाँ, मारन लगो सो पका के लट ना दे। तुम ना मार दी, ऊ सेठ खुद ही देख ले। उनकी ऐसी ऐसी वो ठीक है, लट देख ले उनको, तो उन्हें का ही नहीं कौन है उसे। तू का कहे, बंटवारा का है का? हाँ, हाँ, तो नहीं करने। मैं समझाऊँ तुम्हें, ठीक है? हाँ। हाँ, तो।